रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। प्रेजेंटेड बाय किसका फिल्म्स। भतर सौतीन लेके सुतो लगा के मच्छरदानी गे, पियावा सौतीन लेके सुतो लगा के मच्छरदानी गे। देवरा हमर दूध पी के करौ पहलवानी गे, देवरा हमर दूध पी के करौ पहलवानी गे। इहे हकौ सखी हमर ससुर के कहानी गे, इहे हकौ सखी हमर ससुर के कहानी गे। देवरा हमर दूध पी के करौ पहलवानी गे, देवरा हमर दूध पी के करौ पहलवानी गे। घरवा के बनल हकौ देवरे हमर ढाल गे, पाउडर लगा के पिया पटावा खाली माल गे। घरवा के बनल हकौ देवरे हमर ढाल गे, पाउडर लगा के पिया पटावा खाली माल गे। एकर घर में रह गेलै हमरे जस जनानी गे, एकर घर में रह गेलै हमरे जस जनानी गे। देवरा हमर दूध पी के करौ पहलवानी गे, देवरा हमर दूध पी के करौ पहलवानी गे। रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। हेगे की हम बताइयो सखी खेला सारी रात के, छुदर मिलो पहुनवा पानी पीले हो 70 घाट के। हेगे की हम बताइयो सखी खेला सारी रात के, छुदर मिलो पहुनवा पानी पीले हो 70 घाट के। रौशन पुजारी के कतन सही परेशानी गे, डीजे कुंदन के कतन सही परेशानी गे। बाबुआ बलवन दूध पी के करौ पहलवानी गे, देवरा हमर दूध पी के करौ पहलवानी गे। किसका रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।